आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे मोर एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज मैं व्लॉग के स्टार्ट करत हवं। तो मतलब सुबह ही है, लेकिन थोड़ा देर हो गए है, 8:30-9 बजे थे। और नाश्ता पानी कर डरे हूँ आज मैं। हाँ, आज हमर घर चीला बने रहिस हे अउ बघरा भात बने रहिस हे, फ्राई चावल। तो कर डरे हूँ मैं नाश्ता। अउ चलो दिखात हूँ फिर मैं। हाँ, मोर मम्मी मन आज लेट से जावत खेत, काबर कि पास वाले खेत में जात तेकर वजह से। मेरी मम्मी खेत जा रही है। ये ले मोर भाई किशन, हाँ किशन, है ना रे, है ना रे। ये देखो, रापा धरे हे, जा रहे हे। बाय राजकुमार रे। संगवारी हो, देखो आज के खाना में स्पेशल चावल, गलका चना आलू के सब्जी अउ टमाटर चटनी। काबर कि मोला ये सब्जी उतना पसंद नहीं है, तो टमाटर चटनी पीसे हूँ मैं। हाँ, एती देखो सब झन खाए बर बैठे हेबे, मोर भाई, मम्मी, दादी अउ ये दे मैं। हाँ, चलो खा के मिलथन, बने रहा अपन व्लॉग में। ले बोल। हाँ। गरिमा दादी खाना खाथे कथो। संगवारी हो, संझा के बेरा हमर मन के गुपचुप पार्टी होवत हे। देखो, ये दे गुपचुप मंगाए हूँ आज मैं ना, खाए बर तो। चलो, गुपचुप बनाबो, अब खाबो। आप मन भी खाओ, एंजॉय करो। मोर मम्मी ल दे देथंव पहले मैं। हाँ, फूट गए हे ये तो। नहीं, मैं नहीं खाऊँ। तो मोर भाई ल दे देथंव वीडियो वाला। ये दे। हाँ। ये दे, आप मन खा लो संगवारी। ये दे, खा ना रे। ये लाइस तेकर मिल गए फल। दू ठन खा ले पड़ही ना। मम्मी से नहीं। काबर नहीं खाते? चाय पी। ए दो। खाना हो। नहीं। तो संगवारी हो, देख सकथो, एकर में खाना निकालत हूँ और हमर डहर अभी रात को बारिश होवत हे, बारिश होवत हे संगवारी हो। अउ ना लाइट बंद हो गया। हमर गांव के हिच रिकॉर्ड है संगवारी हो, एकदम मतलब थोड़ा भी कुछ हवा तूफान बारिश होइस ना, मतलब लाइट बंद होना है, तो लाइट बंद हो चुके है। और मैं भी खाना निकालत हूँ, अभी टाइम होवत हे 8 बजत हे। और देखो हमर घर आज बने स्पेशल मटर पनीर के सब्जी। तो बारिश में हमन आनंद उठावत हन पनीर सब्जी के। देख सकथो कतना मस्त दिखत हे। मोर बहिनी बनाए हे सुमन हा। मास्टर शेफ सुमन साहू। सुमन साहू मास्टर शेफ बनाए हैं, उनके द्वारा सब्जी बनाया गया है। तो ये मेरे पिताजी का थाली है, तो ले जाओ इनको। तो संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।